फोकस करो। दर्द देथे लेकिन। उभर के दिखेगा मतलब। बिल्कुल अच्छा दिखेगा, नहीं क्या? और मैडम के आँख में थोड़ा डार्क दिखेगा, आपके इसमें थोड़ा सा लाइट, क्योंकि अपनी स्किन जैसी है। जितनी स्किन गोरी उतना काला दिखता, और जितनी स्किन सांवली है उतना ग्रीन दिखता। मेरा भी उतना काला नहीं है। हाँ, हाँ, इधर आपका फ्रेश ही है, तो वैसे भी अच्छा ही दिखेगा। फेस से तो ठीक ही है। तो ठीक है ना, चलो, कौन सा, ये वाला फाइनल करते हैं, ये वाला फाइनल करते हैं, है ना? ठीक है भैया। जिनको बनवाना है टैटू, भैया का बहुत जबरदस्त और प्रोफेशनल काम है, वो बनने के बाद आपको दिखेगा। त संगवारी हो, फॉन्ट के डिजाइन फाइनल हो चुके हे अउ देख सकते हो भैया प्रिंट भी कर चुके हे अउ अभी ओला काट के फिर ओला हमर मन के हाथ में चिपकाही। तो अभी काम चालू हो गए हे संगवारी हो। फाइनल रिजल्ट के लिए आप मन ला वेट करे लगही। फाइनल रिजल्ट देख के ही आप मन कमेंट करू संगवारी हो कि कैसे लगिस हमर टैटू आप मन ला। त ये हरे संगवारी हो फॉन्ट के डिजाइन, तो कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताहू। तो संगवारी हो, भैया जैसे मशीन चालू करिस हे अउ काम चालू करिस हे, मोला बहुत डर लगत रहिस हे, काबर कि पहली बार मैं ह टैटू बनवात हूँ, वो भी इतना बड़े। हाँ, हालांकि मैं ह पहली गोदना बनवा चुके हूँ छोटे मोटे, लेकिन ओकर बात अलग रहिस संगवारी हो। अउ एमा काफ़ी थोड़ा सा स्टार्टिंग में बहुत दर्द करिस हे, फिर करते करत संगवारी हो जब हाथ ला वो दर्द के आदत पड़ गे, तो ओकर बाद फिर उतना ज़्यादा पता नहीं चलिस हे। बहुत हो गए, 1.5 लाख बोले तो फॉलोअर्स। 1 लाख बोले तो मेरे तो कितने, 10,000 भी नहीं, 8,000 है। एक बार पूरा भैया, जब फाइनल हो जाएगा ना, तो फोम लगाने के बाद जब हटाओगे ना, तब वाला बनाएंगे फाइनल। दोनों का एक साथ भी बनाएंगे। अंदर भी दिखना चाहिए, मतलब एकदम। तो ये है भैया हमारे आर्टिस्ट टैटू, जो बना रहे हैं हमारे हाथों में। तो संगवारी हो, अब का बोलथे ना, मोर वाला तो हो गए हे, लेकिन मैं आप मन ला लास्ट में दोनों झन के एक साथ दिखाबो। तो अब मैडम के हाथ में काम चालू हो गए हे, अउ ये फॉन्ट के जो स्टिकर हे, मतलब जो प्रिंट हे, तेला चिपकात हे एकर हाथ में, ओकर बाद फिर एकरो चालू होही। तो संगवारी हो, ठीक है, स्टार्ट करता हूँ। दर्द वर्द हुआ मेरे को बताना, रुक जाऊंगा, हाथ मत हिलाना। उतना नहीं दर्द दे, ते झेल लेबे, पता है, मतलब मोला भरोसा है तोर ऊपर, इतना तो तोला रोज ये हौसला अफजाई करने के लिए इनकी दो बहनें बैठी हुई है। दर्द देथे लेकिन। वो दर्द थोड़ा से दी, ज्यादा नहीं दे। अरे वैसी वो लगथे। मतलब देखबे थोड़ा देर बाद ना तोला, तोर हाथ ला आदत लग जाही ना वो चीज के, तो फिर तोला पता नहीं चले। बनने के बाद फाइनल आप मन ला दोनों झन ला दिखाबो। अउ एती बर दर्शक मन भी आए हुए हैं देखे बर। वर्ल्ड कप फाइनल चलत हे, महेश वर्सेस गीता। तो कैसे लगत तोला, दर्द देत हे? हैं? तब मोला त नहीं दर्द देथे, मतलब ते मोर से प्यार नहीं करत तबे दर्द देथे। ये सिर्फ फॉर्मेलिटी निभाए बर वीडियो बनात हे, का बोलथे, टैटू बनात हे, सिर्फ फॉर्मेलिटी निभाए बर, तबे पिरावत हे एला। भैया, मैंने बोला क्या दर्द दे रहा है करके? मैडम भी क्या बोली? ये बोल रही है बहुत ज्यादा दर्द दे रहा है। मैडम, दर्द दे रहा है? ऐसा। कैमरामैन, जल्दी फोकस करो। ये कोई शक नहीं, करी चेक नहीं, भी। बा जट दिया चले सरदारी लगे। संगवारी हो, कैसे लगत हे कमेंट करके बताओ। दोनों जन के टैटू कंप्लीट हो चुके हैं। और भैया जो बनाए हैं बहुत अच्छा काम करे हैं। अब ये काम कहाँ हुए? ये हमन करवाए हैं नागपुर में। और भैया एड्रेस बताएंगे एक बार फिर से। इंक एंड थिंक, सीताबर्डी, नागपुर है। कभी भी आइए, स्पेशल डिस्काउंट मिलेगा अगर भैया का नाम बताएंगे। मेरा चैनल सब्सक्राइब करके आओगे तो स्पेशल डिस्काउंट मिलेगा आपको। हमन ला तो बहुत पसंद है संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस कमेंट करके बताओ। ठीक है, ये भी सेम ऐसे पूरा ढक देने का है टैटू को, ठीक है, पूरे टैटू को ढक देने का नहाते टाइम पे ना, या पानी का वर्क, अपने को कोई भी घर का पानी का वर्क रहा तो उसको ऐसे ढक देने का, नहीं क्या? नहाने के बाद नरम कपड़े या टिश्यू पेपर से उसको पोंछ लेने का। मतलब नहाने से पहले वैसलीन लगाना। हाँ, ताकि पानी ना लगे, इसलिए अपन वैसलीन लगा रहे। नहाने का काम इनका है, जैसे इसको घर पे भी कोई बर्तन वर्तन धोते, ऐसा लग रहा है कि पानी लगेगा तो वैसलीन लगा लेना पहले, फिर उसको पोंछ लेना नरम कपड़े टिश्यू पेपर से। 3-4 दिन ऐसे घुमाना जमेगा, वैसलीन लगाओगे पोंछने के लिए, 3-4 दिन जमेगा। 3-4 दिन के बाद ऐसे टैप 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 करके उसको पोंछने का, ऐसा घुमाना नहीं जमेगा, दर्द होगा। तो इस तरीके से टैप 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 करके उसको पोंछने का। 7-8 दिन के बाद स्किन निकलेगी, नहीं क्या, पपड़ी निकलेगी पूरी। जहाँ जहाँ अपन ने टैटू किए, जो भी ब्लैक कलर है, रेड कलर है, वहाँ से पपड़ी निकलेगी। तो अपने को अपने हाथ से फील नहीं करना है, अटपटा दिखता है टैटू कि क्या बन गया, कैसा बन गया। वो नॉर्मल सी चीज रहती है, जैसा अभी बना है वैसा ही लाइफ टाइम रहेगा। केयर 15 दिन अच्छे से करोगे तो कलर भी प्रॉपर आएगा, नहीं क्या? बस पपड़ी जब निकलेगी तो ये अपने को ये भी एक निकाल के हटा देना है, नहीं क्या? 15 दिन इस पे कुछ भी मत पहनिए, नहीं क्या? घड़ी वड़ी से अगर इधर जाएगी तो मत उतार देना, अगर उधर तक नहीं जा रही तो कोई इशू नहीं है, नहीं क्या? आप भी कंगन वंगन कुछ भी पहनिएगा नहीं 15 दिन तक के लिए। यहाँ पर 15 दिन के बाद जो पहनना है वो चूड़ी बस लगा 15 दिन का ये लाइफ टाइम अगर अच्छा दिखना है तो उसको ऐसा केयर करना पड़ेगा, नहीं क्या? क्योंकि ये डैमेज करेगी, ये जो है ना, इसको इसके ऊपर लगेगा, डैमेज करेगा, पपड़ी निकलेगी और वो वहाँ पे कलर अलग दिखेगा, बाकी जगह कलर अलग दिखेगा। तो अपने को ये अवॉइड करने के लिए कुछ भी पहनने से वहाँ पे 15 दिन थोड़ा ध्यान रखना पड़ेगा। ठीक है। एक क्रीम आती है मेडिकल स्टोर से लेने का है, 50 रुपए की क्रीम रहती है। वो अपने को क्या करना है, वैसलीन जैसे लगा रहे थे ना, वैसे ही लगाना है, पर क्वांटिटी बिल्कुल ना के बराबर, हल्की सी लेना है। ऐसे टैटू के ऊपर तीन बार लगाए, तीनों जगह पे, उसको फैला डालिए। ज्यादा हो गई आजू बाजू इधर उधर कर लीजिए, ठीक है। टैटू को एकदम गीला गीला नहीं रखना है वो क्रीम से। सिल्वर एक्स नाम रहता है क्रीम का। Silver x. हाँ, बाकी ये फोटो वीडियो भेजो ना यार।